आइए जी, पहली बात को लेकर के चलते हैं कि एक शब्द है कदर और बेकदर। बेकदरा इंसान कौन होता है और कदर किस इंसान की होती है जी? बहुत ही सुनने लायक रागनी होगी, आप लोगों के बीच सुनाने के लिए जा रहा हूं। क्या बताएं मनु वेस्टकोट। रे वो घर आए की कदर के जाणे, जिन खाए टूक बिराणे। रे कदे मात पिता की कदर करी ना, वो कदर गुरु की के जाणे। रे घर आए की कदर के जाणे। कहते हैं बेदर्द जमाना बदल गया। चार पांच लाइनें सुनाने जा रहा हूं जी, आपको ध्यान से सुनना जी, अगर पसंद आए तो तालियां जरूर बजाना। बेदर्द जमाना बदल गया, मन्नै देखे रोल कसूते, माँ बाप नै घर तै काढ दिए, बेटे नै पाळ लिए कुत्ते। मतलब एक इंसान के पास माँ बाप की सेवा करने का समय नहीं है, कुत्ते पाळ लेगा, वो भी देसी कुत्ते नहीं, सारे के सारे जर्मन शेफर्ड, लैब्राडॉग, अनेक प्रकार के कुत्ते पालेगा, उनको ब्रेड खिलाएगा, उनको बिस्किट खिलाएगा, उनकी सेवा कर लेगा, लेकिन एक इंसान के पास माँ बाप की सेवा करने का समय नहीं है। एक माँ कहती है अपने बेटे से, वाह बेटे तेरे क्या कहने, वाह बेटे तेरे क्या कहने, यो कुण सा पकड़ लिया रूट तन्नै। रे कदे माँ की जुत्ती ल्याया ना, मैडम का सिमा दिया सूट तन्नै। कदे माँ की जुत्ती ल्याया ना, मैडम का सिमा दिया सूट तन्नै। एक माँ कहती रहेगी कि बेटा, गर्मी बहुत तेज पड़ रही है, मेरे पैरों में छाले हो गए, गर्मी के कारण, मेरे लिए जुत्तियां लेकर के आना। बेटा जाएगा, पूरा दिन टाइम पास करके आ जाएगा, शाम को आकर के बहाना करेगा घर पे कि माँ, आज मार्केट बंद हो गया था, आज मेरे को ऑफिस का वो काम हो गया, आज मेरे को वो काम हो गया। मतलब अपनी माँ को आकर के बहला देगा, फुसला देगा एक बच्चे की तरह। लेकिन अगर मैडम ने बोल दिया, जी मेरे भाई की शादी है, मेरे को अपने पीहर में जाना है, मेरे को सूट चाहिए, तो वो सूट उसी दिन आएगा, क्योंकि वो सुप्रीम कोर्ट का आदेश है जी। मतलब ये हमारी सोच है जी। बाप के टूटे बूट तन्नै, रे बाप के टूटे बूट तन्नै, कदे नए ल्याण की सोची ना, और 100 रुपया के लालच में बेबे तै बंधाई पहुंची ना। मतलब थोड़े दिन पहले रक्षाबंधन का त्योहार गया है, ज्यादा दिन नहीं, थोड़े दिन। कई भाइयों को तो यही पता नहीं था रक्षाबंधन है कितने तारीख की। बहनें आई घर पे, फोन किया, भाई कहाँ पे है तू, मैं तेरे को राखी बांधने के लिए आई हूँ। भाई कहेगा कि बहन जी, आज रक्षाबंधन है क्या? मेरे को तो पता ही नहीं था, मैं तो कोई ऑफिस के काम से आ गया था, मैं तो इधर आ गया था, आज ये था, आज वो था। ऐसा करिए, मेरे नाम की तेरी भाभी को बांध जिए राखी। मतलब यो जवाब जी। तेरा सोवै पिलूरा गद्दा पे, ओ, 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 तेरा सोवै पिलूरा गद्दा पे, माँ नै बिस्तर तै नाट्या। रे पाटी चादर गैल बाप नै सारा जाडा काढ्या। हाय पाटी चादर गैल बाप नै सारा जाडा काढ्या। लेकिन उनको कहना चाहूंगा, उन इंसानों के लिए, या जिंदगी सुख तै कट जागी पर मरे बाद पछतावेगा। या जिंदगी सुख तै कट जागी पर मरे बाद पछतावेगा। रे के सोचे तन्नै सुर्ग मिले, तू सीधा नरक में जावेगा। जिसके पास में अपने माँ बाप की कदर नहीं है, वो इंसान किसी का भी नहीं है जी। इसलिए कहते हैं कि रे वो घर आए की कदर के जाणे, जिन खाए टूक बिराणे। कद मात पिता की कदर कदर करी ना, कदर गुरु की के जाणे, कर आए की कदर के जाणे, जिन खाए टूक पिराणे। कदे मात पिता की कदर करी ना, वो कदर गुरु की के जाणे। कर आए की कदर के जाणे, जिन खाए टूक पिराणे। वो मात पिता की कदर क्या बात है जी? करी ना, वो कदर गुरु की के जाणे। कर आए की कदर के जाणे। बहुत बढ़िया भाई, अरे क्या बात है। और पहली बात में बताया कि किसको किसकी कदर नहीं होती, कौन किसकी कदर नहीं कर सकता। क्या बताया जी? आइए मोन्नो। हे रे सगी भाण का लेके खाजा, सगी भाण का जो लेके खाजा, के जाणे कदर वो भाई की। लोभ के नीचे नाड़ टूट जा, कदर नहीं असनाई की। और लोभ के नीचे नाड़ टूट जा, कदर नहीं असनाई की। हे रे बिराणी बीर के चक्करां में आजा, के जाणे कदर लुगाई की। बेटी की कदे कदर करी ना, के जाणे कदर जवाई की। बेटी की कदे कदर करी ना, के जाणे कदर जवाई की। रे फूहड़ औरत भली माणस, फूहड़ औरत भली माणस। कुल की कदर के पिछाणे, कदे मात पिता की ओए कदर करी ना, वो कदर गुरु की के जाणे। कर आए की कदर के जाणे, जिन खाए टूक पिराणे। 100 रुपए से धर्मपाल जी और 100 रुपए से उम्मेद सिंह जी ने पार्टी का मान और सम्मान किया जी। बार बार धन्यवाद। क्या बताया मोन्नो? क्या बात है उस्ताद। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। पहली बात में बताया कि सगी बहन का लेके खाजा, के जाणे कदर वो भाई की, और लोभ के नीचे नाड़ टूट जा, कदर नहीं असनाई की। बिराणी बीर के चक्करां में आजा, के जाणे कदर लुगाई की। अपणी बेटी की कदर करी ना, के जाणे कदर जवाई की। फूहड़ औरत भली माणस, के कुल की कदर पिछाणे। कदे मात पिता की कदर करी ना, वो कदर गुरु की के जाणे। और दूसरी बात में क्या बताया मोन्नो? रविंद्र सिंह जी ढाणी खुडानिया, रविंद्र बाउंसर वाह जी, 100 रुपए से मान सम्मान किया। और दूसरी बात में क्या बताया जी? हे रे बेईमानी और, हे रे बेईमानी और बदमाशां ने सच्चे साथी की कदर नहीं। बेशक साथ सच्चाई का दे, कुल घाती की कदर नहीं। बेशक साथ सच्चाई का दे, कुल घाती की कदर नहीं। जिन भाण के धोरे बचपन काट्या, ए रे भाण के धोरे बचपन काट्या, उस भाती की कदर नहीं। मेर लेके पंचायत में बोले, उस पंचायती की कदर नहीं। मेर लेके पंचायत में बोले, पंचायती की कदर नहीं। ओ भाईचारे की कदर के जाणे रे, भाईचारे की कदर के जाणे। जो रोज खड़ा रह थाणे, ए रे मात पिता की ओए कदर करी ना, वो कदर गुरु की के जाणे। कर आए की कदर के जाणे। अर्जन सिंह जी 100 रुपए से रागनी पे खुश होकर के मान सम्मान करते हैं। हो, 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 हो। कहते हैं कि जो रोज जिसके ऊपर थाने मुकदमे लगे रहते हैं जी, उसका भी कोई पता नहीं वो कब धोखा दे जाए जी। उसकी भी मजबूरियां होती हैं। कहते हैं कि बेईमान और बदमाशां के सच्चे साथी की कदर नहीं, बेशक साथ सच्चाई का दें, कुलघाती की कदर नहीं। जिन भाण के धोरै बचपन काट्या, उस भाती की कदर नहीं। और मेर लेके जो पंचायत में बोलै, उस पंचायती की कदर नहीं। बताया, भाईचारे की कदर के जाणै, जो रोज खड़्या रह थाणे। कदे मात पिता की कदर करी ना, वो कदर गुरु की के जाणै जी। और रागनी पे खुश होकर के 500 रुपए से पंकज सिंह जी सराय 500 रुपए से मान और सम्मान करते, बार बार धन्यवाद। ओए, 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 ओए। बहुत बढ़िया भाई, बहुत बढ़िया। और जी, रागनी पे खुश होकर के 500 रुपए से हमारे अजीज मित्र साधु भाई, म्हारे कानी का तो सरपंच है, साधु सरपंच जी, बहुत योगदान है जी भाई का प्रोग्राम में। एक बार साधु भाई के लिए जोरदार तालियां चाहता हूं जी, जो कि हम लोगों को यहां पर ला करके खड़ा कर दिया जी। 500 रुपए से मान सम्मान किया, बार बार धन्यवाद। ओए होए होए होए। और तीसरी बात में फिर से बताया कि किस इंसान की कदर नहीं होती। क्या बताया जी? हे रै नीत का माड़ा, ओए! हे रै नीत का माड़ा, बोल का भैड़ा, साहूकार की कदर नहीं। टोटे घाटे ना देखे उस व्यापारी की कदर नहीं। अरे टोटे घाटे ना देखे उस व्यापारी की कदर नहीं। पांच भाई बैठे पांच जगह, लोगो पांच भाई बैठे पांच जगह, उस परिवार की कदर नहीं। दो पैसा हम शान दे दे, उस कलाकार की कदर नहीं। और दो पैसा हम शान दे दे, कलाकार की कदर नहीं। वो सत्संग की कदर के जाणे, वो सत्संग की कदर के जाणे, जो हांडे भूखे भाणे। कदे मात पिता की कदर करी ना, वो कदर गुरु की के जाणे। अरे आए की कदर के जाणे, जिन खाए टूक मिलाणे। मात पिता की कदर करी ना, कदर गुरु की के जाणे। और जी, रागनी पे खुश होकर के 500 रुपए से तेजू ठेकेदार छापड़ा से जी। बताया कि नीत का माड़ा, बोल का भैड़ा, उस साहूकार की कदर नहीं। टोटे घाटे ना देखे, उस व्यापारी की कदर नहीं। पांच भाई बैठे पांच जगह, उस परिवार की कदर नहीं। दो पैसा में शान दे दे, उस कलाकार की कदर नहीं। वो सत्संग की कदर के जाणे, जो हांडे भूखे भाणे। कदे मात पिता की कदर करी ना, वो कदर गुरु की के जाणे। चौथी बात में क्या बताया जी? देते नहीं। खांदे पींदे के सहारा लावे, उस एहसान की कदर नहीं। अर खांदे पींदे के सहारा लावे, एहसान की कदर नहीं। खड़ी बात पर खड़ा मुकर जा, इस जुबान की कदर नहीं। यारी के घर जारी ही कर जा, यारी के घर जारी ही कर जा, उस इंसान की कदर नहीं। अरे यारी के घर जारी ही कर जा, इंसान की कदर नहीं। राम मेरे महला मर जागा रे, ओ राम मेरे महला मर जागा। मेरी माया इतना ना ताणे कदे, मात पिता की ओ कदर करी ना, वो कदर गुरु की के जाणे।